जेकरा हो गइल बा उ रोता आ जेकरा नइखे भइलू जो होता बड़ा बढ़िया लागेला जब एकर शुरुआत होला। 6-7 महीना दबा के खूब दिन भर बात होला उ ना तो कुछ ना शुरू में ऐसा महसूस होला आ उल्टा सीधा गाड़ी वाड़ी भी सुन के मन बहुत खुश होला। साल 2 साल बाद जब बात बुझा जाला तो पहले तू बोला ना पहले तू बोला बात इहवा आ जाला। उहे बात विवाद गड़े लागेला काट खानी जौना हंसी से चेहरा पर मुस्कान आवत रहे उहे हंसी लागेला झाट खानी। हर 2 दिन 3 दिन पर लड़ाई झगड़ा जरूरी हो जाला आ जेकरा से कबो बात करे खातिर तरसे के पड़ेला ओकरा से बात कइल मजबूरी हो जाला। जी से आप से हो से रे तरह के सफर शुरू हो जाला आ जेकरा के सब कुछ सिखावा हुए तार बाद में गुरु हो जाला। जौना खातिर सब कुछ रहे सब कुछ के बाद आवेला टाइम पास कुछ करे के बचेला ना तब याद आवेला। जेकरा हो गइल बा रोज रोज पछताता जेकरा हो गइल बा रोज रोज पछताता जेकरा नइखे भइलू करे खातिर तैयार ह अच्छा खासा जिंदगी के तमाशा बना दी यही के नाम प्यार हो। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। बहुत होई पीड़ा असर करी धीरे धीरे बहुत होई पीड़ा असर करी धीरे धीरे कोरोना से भी खतरनाक बा रील वाला कीड़ा। पूरा भारत भर में होखे वाला सबसे ज्यादा काम उठ सूत के मोबाइल उठावा चलावा इंस्टा। झूठे लोग चिल्लाता कि बढ़ल बेरोजगारी बा झूठे लोग चिल्लाता कि बढ़ल बेरोजगारी बा शेयर कर रील है नौकरी कजिया बरखी बर्थडे चाहे साल गिरा सुहागरात मिनटों में जानकारी तारा मिली हाथों दिल टूटला के दर्द दिया प्यार वाला फील दी जौन अपना मन में सोचो तौने सरवा एक दिन रहे मोबाइल बंद तो बड़ी समस्या बढ़ गई आ दोस्ती यार रगले रोए लगला संग लागत संगतिया मर गई। हगत में रील खात में रील आवत में रील जात में रील झगड़ा लड़ाई प्यार मोहब्बत गाली गलौज हर बात में रील। रिपोर्ट में पता चल बा बड़ बीमारी बा भाई ना एकर सुई बनल बा ना एकर दवाई। बच्चे के बाबू एकरा से त मोबाइल फरका धो द बच्चे के बाबू एकरा से त मोबाइल फरका धो द अगर तू रील देखा तरह लाइक फॉलो कद